आड्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अक्षताच्च सुरश्रेष्ठा कुङ्कुमाक्ता दुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर चन्दनस्योपरि अक्षतान् समर्पयामि अबीरञ्च गुलालञ्च हरिद्रादिसमन्वित नानापरिमलद्रव्यं गृहाण परमेश्वर नानापरिमलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया रोतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् नानाविध पत्रपुष्पं समर्पयामि सायंकाले उपहारनैवेद्यं निवेदयामि ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षगो शीर्ष्णोर्द्योः समवर्तद पदभ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात्तदा लोकावगल